बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाह। आज की इस वीडियो में हम क्लास 7 की आसान सिंधी में सबक वीहों यानी 20वां सबक बहादुर माओ यानी बहादुर माँ के बारे में पढ़ेंगे। तो शुरू करते हैं। हर बार की तरह इस बार भी हम इस सबक का बाकायदा आगाज़ बुलंद ख्वानी यानी रीडिंग से करेंगे। तो रीडिंग को गौर से समाअत कीजिएगा। सन 1843 ईस्वी में जॾहिं अंग्रेज़नि ऐं मीरनि जे विच में लड़ाई लॻी, तॾहिं सिंध जो हाकिम मीर मोहम्मद नसीर ख़ान हो। मीर साहब जॾहिं पंहिंजी फ़ौज सां गॾु जंग जे मैदान ॾे रवाना थियो, तॾहिं संदसि भाइटे मीर नूर मोहम्मद ख़ान जे नंढड़े पुट मीर हुसैन अली ख़ान पंहिंजे कमरे में पई रांदि कई। मीर हुसैन अली ख़ान जी अमड़ पगदार मीर साहिब खे जंग जे मैदान ॾांहुं वेंदो ॾिसी पंहिंजे पुट खे सॾ करे चयो, पुट, तुंहिंजो चाचो ऐं भाउ दुश्मननि सां विढ़ण लाइ जंग जे मैदान ॾांहुं वञी रहिया आहिनि। तुंहिंजो फ़र्ज़ आहे त उन्हनि सां गॾिजी जंग जे मैदान ॾांहुं वञ। हिकु शहज़ादे जो मर्क आहे त हू पंहिंजे वतन जी हिफ़ाज़त लाइ सभु कुझु क़ुर्बान करे छॾे। मीर हुसैन अली ख़ान माउ जी ॻाल्हि ॿुधी अदब सां चयो त अम्मा, इन्हे हुकुम खे पूरे करण लाइ तयार आहियां। इहो जवाब ॿुधी संदसि माउ हथियार खणी आई ऐं पंहिंजे हथनि सां खेसि पहिरायईं। पोइ मीर हुसैन अली ख़ान माउ खां मोकिलाए जंग जे मैदान ॾांहुं रवानो थियो। कहिड़ी माउ चाहींदी त संदसि नंढड़ो ॿचो तोबनि, बंदूकनि ऐं तलवारनि जे मुंहुं में वञे, पर मीर हुसैन अली ख़ान जी माउ पंहिंजी वतन परस्ती जो हिकु आला मिसाल क़ाइम करे छॾियो। नंढो मीर हुसैन अली ख़ान जंग जे मैदान में वञी पहुतो। वॾे मीर साहिब पंहिंजे भाइटे खे जंग जे मैदान में ॾिसी खेसि मोटी वञण लाइ चयो, पर नंढड़े मीर साहिब जवाब ॾिनो त चाचा साईं, आउं माउ जे हुकुम सां आयो आहियां। हिन जज़्बे खे ॾिसी वॾे मीर साहिब खेसि ॾाढो प्यार कयो। जितना पढ़ा गया, अब इसका उर्दू तर्जमा कर लेते हैं। सन 1843 ईस्वी में जॾहिं अंग्रेज़नि ऐं मीरनि जे विच में लड़ाई लॻी, तॾहिं सिंध जो हाकिम मीर मोहम्मद नसीर ख़ान हो। यानी 1843 ईस्वी में जब अंग्रेज़ों और मीरों के दरमियान लड़ाई हुई, उस वक्त सिंध के हाकिम मीर नसीर मोहम्मद ख़ान थे। मीर साहिब जॾहिं पंहिंजी फ़ौज सां गॾु जंग जे मैदान ॾे रवानो थियो, तॾहिं संदसि भाइटे मीर नूर मोहम्मद ख़ान जे नंढड़े पुट मीर हुसैन अली ख़ान पंहिंजे कमरे में पई रांदि कई। यानी मीर साहिब जब अपनी फ़ौज के साथ जंग के मैदान की तरफ रवाना हुए, तो इनके भतीजे मीर नूर मोहम्मद ख़ान के छोटे बेटे मीर हुसैन अली ख़ान अपने कमरे में खेल रहे थे। मीर हुसैन अली ख़ान जी अमड़ पगदार मीर साहिब खे जंग जे मैदान ॾांहुं वेंदो ॾिसी पंहिंजे पुट खे सॾ करे चयो। यानी मीर हुसैन अली ख़ान की वालदा ने मीर साहिब को जंग के मैदान की तरफ जाते देखकर अपने बेटे को बुलाकर कहा, पुट, तुंहिंजो चाचो ऐं भाउ दुश्मननि सां विढ़ण लाइ जंग जे मैदान ॾांहुं वञी रहिया आहिनि। तुंहिंजो फ़र्ज़ आहे त उन्हनि सां गॾिजी जंग जे मैदान ॾांहुं वञ। यानी बेटे, तुम्हारे चाचा और भाई दुश्मनों के साथ लड़ने के लिए जंग के मैदान की तरफ जा रहे हैं, तुम्हारा भी फ़र्ज़ है कि उनके साथ जंग के मैदान की तरफ जाओ। हिकु शहज़ादे जो मर्क आहे त हू पंहिंजे वतन जी हिफ़ाज़त लाइ सभु कुझु क़ुर्बान करे छॾे। यानी एक शहज़ादे की शान यह है कि वो अपने वतन की हिफ़ाज़त के लिए सब कुछ क़ुर्बान कर दे। मीर हुसैन अली ख़ान माउ जी ॻाल्हि ॿुधी अदब सां चयो त अम्मा, इन हुकुम खे पूरे करण लाइ तयार आहियां। यानी मीर हुसैन अली ख़ान की वालदा की बात सुनकर अदब से उन्होंने कहा कि मैं इस हुक्म को पूरा करने के लिए तैयार हूँ। इहो जवाब ॿुधी संदसि माउ हथियार खणी आई ऐं पंहिंजे हथनि सां खेसि पहिरायईं। यानी ये जवाब सुनकर उसकी वालदा जो है वो हथियार लेकर आईं और अपने हाथों से उनको पहनाए। पोइ मीर हुसैन अली ख़ान माउ खां मोकिलाए जंग जे मैदान ॾांहुं रवानो थियो। इसके बाद मीर हुसैन अली ख़ान वालदा से इजाज़त लेकर जंग के मैदान की तरफ रवाना हो गए। कहिड़ी माउ चाहींदी त संदसि नंढड़ो ॿचो तोबनि, बंदूकनि ऐं तलवारनि जे मुंहुं में वञे? यानी कौन सी माँ चाहेगी कि उसका छोटा बच्चा तोबों, बंदूकों और तलवारों में जाए? पर मीर हुसैन अली ख़ान जी माउ पंहिंजी वतन परस्ती जो हिकु आला मिसाल क़ाइमु करे छॾियो। यानी लेकिन मीर हुसैन अली ख़ान की वालदा ने अपनी वतन दोस्ती की एक बेहतरीन मिसाल क़ाइम कर दी। नंढड़ो मीर हुसैन अली ख़ान जंग जे मैदान में वञी पहुतो। यानी छोटा मीर हुसैन अली ख़ान जो है वो जंग के मैदान में जा पहुँचे। वॾे मीर साहिब पंहिंजे भाइटे खे जंग जे मैदान में ॾिसी खेसि मोटी वञण लाइ चयो। यानी बड़े मीर साहिब ने अपने भतीजे को मैदान जंग में देखकर उसको वापस जाने के लिए कहा। पर नंढड़े मीर साहिब जवाब ॾिनो त चाचा साईं, आउं माउ जे हुकुम सां आयो आहियां। लेकिन छोटे मीर साहिब ने जवाब दिया कि चाचा जान, मैं अपनी माँ के हुक्म से आया हूँ। हिन जज़्बे खे ॾिसी वॾे मीर साहिब खेसि ॾाढो प्यार कयो। यानी इस जज़्बे को देखकर बड़े मीर साहिब ने उनको बहुत प्यार किया। मियाणी वटि सख़्त जंग लॻी। यानी मियानी के पास सख़्त जंग हुई। बलोचनि ॾाढो मुक़ाबिलो कयो पर कामयाब न थी सघिया। यानी बलोचों ने बहुत मुकाबला किया, बड़ा मुकाबला किया, लेकिन वो कामयाब ना हो सके। अंग्रेज़ सिपह सालार चार्ल्स नेपियर वटि जॾहिं सभई मीर साहिब हाज़िर थिया, यानी अंग्रेज़ों के सिपह सालार चार्ल्स नेपियर के पास जब सब मीर साहिबान जो हैं वो आकर हाज़िर हुए, तॾहिं नंढड़े मीर हुसैन अली ख़ान खे ॾिसी हैरान थी वियो। यानी तो वो छोटे मीर साहिब को देखकर हैरान हो गया। जॾहिं खेसि ख़बर पई त हीअ नंढड़ो मीर साहिब जंग जे मैदान में मौजूद हो, यानी जब उसको पता चला, मालूम हुआ कि ये छोटा मीर साहिब भी मैदान जंग में मौजूद था, तॾहिं खेसि वॾी इज़त ॾेई संदसि तलवार खेसि मोटाए ॾिनई। तब उनको बड़ी इज़्ज़त देकर उनकी तलवार उनको वापस कर दी, वापस लौटा दी। मैं उम्मीद करता हूँ कि सबक वीहूं यानी 20वां सबक बहादुर माओ यानी बहादुर माँ के बारे में तमाम स्टूडेंट्स को आसानी से समझ आ गया होगा। अगर किसी भी स्टूडेंट्स को किसी भी हवाले से कोई प्रॉब्लम हो, किसी लफ्ज़ के मानी ना आ रहे हों या जुमले का तर्जमा ना कर पा रहे हों या किसी भी हवाले से कोई मसला हो, तो वो मेरे व्हाट्सएप नंबर पर मुझसे राब्ता कर सकते हैं। अब इंशाअल्लाह आपसे नेक्स्ट वीडियो और नेक्स्ट लेक्चर में मुलाकात होगी। तब तक के लिए अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।